ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ପାଠଟିର ଓଡ଼ିଆକୁ ବୁଝି ନେବା। ବାଳିକାୟାହା ଅନାରିକାୟାହା ମନସି, ବାଳିକା ଅନାରିକାର ମନରେ ସର୍ବଦା ମହତି ଜିଜ୍ଞାସା ଭବତି, ସବୁବେଳେ ବଡ଼ ଜାଣିବାର ବା ମହାନ ଜାଣିବାର ଇଚ୍ଛା ଥାଏ, ଅତଃ ଏଣୁକରି ସା ବହୁନ ପ୍ରଶ୍ନାନ୍ ପୃଚ୍ଛତି, ସିଏ ବହୁତ ଗୁଡ଼ିଏ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିଥାଏ। ତସ୍ୟାଃ ପ୍ରଶ୍ନୈଃ, ତାହାର ପ୍ରଶ୍ନଗୁଡ଼ିକ ଦ୍ୱାରା ସର୍ବେଷାଂ ବୁଦ୍ଧିଃ ଚକ୍ରବତ୍ ଭ୍ରମତି, ସମସ୍ତଙ୍କର ବୁଦ୍ଧି ଚକ୍ର ପରି ବା ସମସ୍ତଙ୍କର ମୁଣ୍ଡ ଚକ୍ର ପରି ବୁଲେଇଥାଏ। ତ ଏଇଠି ଏଇ ପାରାଗ୍ରାଫରେ ଆମେ ଦେଖିବା, ବାଳିକା ୟାହା ଲତା ଲତା ୟାହା, ବାଳିକା ବାଳିକା ୟାହା ଷଷ୍ଠୀ ଏକ ବଚନ ବାଳିକାର, ଅନାରିକା ୟାହା ଷଷ୍ଠୀ ଏକ ବଚନ ଲତା ଶବ୍ଦ ପରି ଅଛି ଆକାରାନ୍ତ ସ୍ତ୍ରୀଲିଙ୍ଗ ଶବ୍ଦ, ଅନାରିକାର ମନସି ମନସ ସପ୍ତମୀ ଏକ ବଚନ ମନରେ, ସର୍ବଦା ଅବ୍ୟୟପଦ ସବୁବେଳେ, ମହତି ମହାନ୍ତ ସ୍ତ୍ରୀଲିଙ୍ଗ ମହତି, ଜିଜ୍ଞାସା ଜାଣିବାର ଇଚ୍ଛା, ଭବତି ହୋଇଥାଏ, ଭବତି ଭୂ ଧାତୁ ଲଟ୍ ଲଗାର ପ୍ରଥମ ପୁରୁଷ ଏକ ବଚନ, ଅତଃ ଏଣୁକରି ସା ସିଏ, ଅତଃ ଅବ୍ୟପଦ ସା ବୋଇଲେ ସିଏ, ତଦ୍ର ସ୍ତ୍ରୀଲିଙ୍ଗ ପ୍ରଥମ ଏକ ବଚନ, ବହୁନ ବହୁନ ବହୁମ ବହୁ ବହୁନ ଦ୍ୱିତୀୟା ବ୍ୟକ୍ତି ବହୁବଚନ, ତ ବହୁତ ଗୁଡ଼ିଏ ପ୍ରଶ୍ନାନ୍ ପୃଚ୍ଛତି, ପ୍ରଶ୍ନମ ପ୍ରଶ୍ନଉ ପ୍ରଶ୍ନାନ୍ ପ୍ରଶ୍ନ ଗୁଡ଼ିକ ପୃଚ୍ଛତି ପଚାରିଥାଏ, ତସ୍ୟାହା ତସ୍ୟାହା ତାହାର ଷଷ୍ଠୀ ଏକ ବଚନ ତାହାର ପ୍ରଶ୍ନୈଃ ପ୍ରଶ୍ନ ଗୁଡ଼ିକ ଦ୍ୱାରା ସର୍ବେଷାଂ ଷଷ୍ଠୀ ବହୁବଚନ ସମସ୍ତଙ୍କର ବୁଦ୍ଧିଃ ପ୍ରଥମ ଏକ ବଚନ ଇକାରାନ୍ତ ତ ବୁଦ୍ଧିଟି ଚକ୍ରବତ୍ ଚକ୍ର ପରି ବା ଚକ ପରି ବତ୍ ବୋଇଲେ ପରି ଭ୍ରମତି ବୁଲୁଥାଏ। ତାପରେ ଆମେ ତଳ ପାରାଗ୍ରାଫଟିକୁ ଦେଖିବା, ପ୍ରାତଃ ଉତ୍ଥାୟ ପ୍ରାତଃ ସକାଳେ ଉତ୍ଥାୟ ଉଠି ସା ସିଏ ଅନୁଭବତ୍ ଅନୁଭବ କଲା ଯେ ଯତ୍ ଯାହା ତସ୍ୟାଃ ମନଃ ତାହାର ମନଟି ପ୍ରସନ୍ନ ନାସ୍ତି ପ୍ରସନ୍ନ ନାହିଁ ବା ଖୁସି ନାହିଁ, ମନୋବିନୋଦାୟ ମନଃ ବିନୋଦାୟ ମନୋବିନୋଦାୟ ମନକୁ ଖୁସି କରିବା ପାଇଁ ପ୍ରସନ୍ନ କରିବା ପାଇଁ ସା ସିଏ ଭ୍ରମିତୁମ୍ ବୁଲିବାକୁ ଗୃହାତ୍ ବହିହି ଘରରୁ ବାହାରକୁ ଅଗଚ୍ଛତ୍ ଚାଲିଗଲା, ଭ୍ରମଣ କାଳେ ଭ୍ରମଣ କରୁଥିବା ସମୟରେ ସା ଅପଶ୍ୟତ୍ ସିଏ ଦେଖିଲା ଯତ୍ ଯାହା ମାର୍ଗାହା ରାସ୍ତା ଗୁଡ଼ିକ ସୁସଜ୍ଜିତାହା ସନ୍ତି ସୁସଜ୍ଜିତ ହୋଇଅଛନ୍ତି ବା ସଜା ଯାଇଅଛି, ସା ଚିନ୍ତୟତି ସିଏ ଚିନ୍ତା କରୁଛି, କିମ୍ ଅର୍ଥମ୍ କିମ୍ ଅର୍ଥମ୍ କିମ୍ ବୋଲେ କ'ଣ ଅର୍ଥମ୍ ବୋଲେ ପାଇଁ କ'ଣ ପାଇଁ, ଇୟମ୍ ସଜ୍ଜା ଏହି ସାଜସଜ୍ଜା ବା ପ୍ରସ୍ତୁତି ଅଟେ, ସା ସିଏ ଅସ୍ମରତ୍ ସ୍ମରଣ କଲା ଯେ ଯତ୍ ବୋଲେ ଯେ ଅଦ୍ୟ ଆଜି ତୁ ତୁ ବୋଲେ ତ ମନ୍ତ୍ରୀ ମନ୍ତ୍ରୀ ଆଗମିଷ୍ୟତି ଆସିବି, ସହ ଅତ୍ର ସିଏ ଅତ୍ର ସହ ଅତ୍ର ବା ସିଏ ମନ୍ତ୍ରୀଟି ଅତ୍ର ଏଠାକୁ କିମ୍ ଅର୍ଥମ୍ କିମ୍ ବୋଲେ କ'ଣ ଅର୍ଥମ୍ ବୋଲେ ପାଇଁ କ'ଣ ପାଇଁ, ଆଗମିଷ୍ୟତି ଆସିବି ଇତି ବୋଲି ବିଷୟେ ବିଷୟରେ ତସ୍ୟାହା ଜିଜ୍ଞାସା ପ୍ରାରବ୍ଧାହା ତାହାର ଜାଣିବାର ଇଚ୍ଛା ଆରମ୍ଭ ହେଲା ବା ସେ ଜାଣିବାକୁ ଚାହିଁଲା, ଗୃହମ୍ ଆଗତ୍ୟ ଘରକୁ ଆସି ସା ପିତରମ୍ ଅପୃଚ୍ଛତ୍ ସେ ବାପାଙ୍କୁ ପଚାରିଲା, ପିତଃ ହେ ପିତା ମନ୍ତ୍ରୀ କିମର୍ଥମ୍ ଆଗଚ୍ଛତି ମନ୍ତ୍ରୀଟି କ'ଣ ପାଇଁ ଆସୁଛନ୍ତି, ପିତା ଅବଦତ୍ ବାପା କହିଲେ ପୁତ୍ରୀ ହେ ଝିଅ ନଦ୍ୟାହା ଉପରି ନଦୀର ଉପରେ ନବୀନ ସେତୁ ନିର୍ମିତ ନୂତନ ମାନେ ବ୍ରିଜ ତିଆରି କରାଯାଇଅଛି ପୋଲ ତିଆରି କରାଯାଇଅଛି, ତସ୍ୟ ଉଦ୍ଘାଟନାର୍ଥମ୍ ତାହାର ଉଦ୍ଘାଟନ ପାଇଁ ମନ୍ତ୍ରୀ ଆଗଚ୍ଛତି ମନ୍ତ୍ରୀଟି ଆସୁଛନ୍ତି, ଅନାରିକା ପୁନଃ ଅପୃଚ୍ଛତ୍ ଅନାରିକାଟି ପୁଣି ପଚାରିଲା, ପିତଃ ହେ ବାପା ମନ୍ତ୍ରୀ କିମ୍ ମନ୍ତ୍ରୀ ସେତୁ ନିର୍ମାଣ ଅକରୋତ୍ କ'ଣ ମନ୍ତ୍ରୀ
पोलर निर्माण करी कि पिता अकथय बापा कहली नही पुत्री ना झील से तो निर्माण पोलर निर्माण टी कर्म कराहा अकुर्वन कर्मचारी माने करी पुनः पुणी अनारिका यहा प्रश्न अनारिकार प्रश्न आसी यदि कर्म कराहा जदि कर्मचारी माने से तो निर्माण अकुर्वन पोलर तैयारी करी तदा मंत्री ताहले तदा बोले ताहले मंत्री मंत्रीटी किम अर्थम कौन पाई आगच्छति आसुअछि पिता वदत पापा कहिले यतो ही बोले जेहेतु सह सीए अस्माकं देशस्य मंत्री ही आम देशर मंत्री अस्माकं आम्भ मानकर देशस्य देशर मंत्री मंत्री अटंती पीतः हे पिता से तो हो निर्माणाय पोलर निर्माण पाई से तो हो षष्ठी कवचन निर्माणाय तैयारी पाई प्रस्तराणी कूतः आयांति पथर गुड़िक केउठारु आसी थाए किम तानी मंत्रीम ददाति कौन से गुड़िक मंत्री देई थाए कि बोली झीटी पचारा एवं आम यार व्याकरण टी देखा प्रातः अव्ययपद सकाळे उत्थाय चतुर्थी एकवचन उठी सा तत् स्त्रीलिंग प्रथम एकवचन सीए अनुभवत अनुभव कला अनुभवत पंचमी एकवचन जत् जहा जत् कहले जहा पुलिंग एकवचन तस्याहा तस्याहा षष्ठी एकवचन आकारांत ताहार मन प्रथम एकवचन मन टी प्रसन्नम प्रसन्नम बोले खुशी बा फ्रेश न जोग अस्ति नास्ति नथिला मनोविनोदाय मन जोग विनोदाय मनोविनोदाय चतुर्थी एक वचन मनर आनंदित पाई फ्रेश करिया पाई सा सीए तत् स्त्रीलिंग प्रथमा एक वचन भ्रमितुम भ्रम जोग तुम भ्रमितुम बुलिबाकु गृहात घररु पंचमी एक वचन बहिः बाहरकु अगच्छत चलीगला तो घररु से बाहर को अगच्छत अगच्छत लंग लकार प्रथम पुरुष एक वचन गम धातु चलीगला भ्रमण काली बुलुवा समय सा अपश्यत सी देखिला जत अपश्यत बोले दृश धातु लंग लकार प्रथम पुरुष एक वचन जत बोले जहाँ मार्गाहा प्रथमा बहुवचन रास्ता गुड़िक सुसज्जिता प्रथमा बहुवचन तो सुसज्जित होई अच्छा सजा जाइ अच्छी संति अस्तिस्तः संति प्रथमा बहुवचन सा चिंतयती सीए चिंता करुची चिंतयती लट लकार प्रथम पुरुष एक वचन तो सीए विचार करुची किम जोग अर्थम किम अर्थम किम बोले कौन अर्थम बोले पानी किम नपुंसक प्रथमा एक वचन इयम सज्जा इयम इयम स्त्रीलिंग प्रथमा एक वचन यही सज्जा सज्जा कारण तो स्त्रीलिंग प्रथमा एक वचन तो कौन पाई यही प्रस्तुति सा तद्र स्त्रीलिंग एक वचन अस्मरत स्मरण कला अस्मरत स्मरण कला लंग लकार प्रथम पुरुष एक वचन जत जहा अद्य अद्य बोले आजि अव्ययपद तू तू बोले तो मंत्री मंत्री दीर्घकारांत पुलिंग शब्द एक वचन तो मंत्री आगमिष्यति आगमिष्यति तो लिट लकार गम धातुर आगम लिट लकार आगमिष्यति आसिबे सह तद्र प्रथम एक वचन अत्र एठारी अत्र बोले एठारी किम जोग अर्थम किम अर्थम कौन पाई आगमिष्यति आसिबे इति इति बोले बुली विषय सप्तमी एक वचन विषय रि तस्याहा जिज्ञासाहा तस्याहा ताहार षष्ठी एक वचन तस्यार तद्र स्त्रीलिंग षष्ठी एक वचन ताहार जिज्ञासा जानिबार इच्छा प्रारब्धा जिज्ञासा प्रारब्धा तो प्रथमा बहुवचन तो जानिबार इच्छा बढ़िला गृहम आगत्य घर को आसी गृहम घर को द्वितीय एक वचन आगत्य आसी सा सीए सीए पीतरम द्वितीय एक वचन बापा अपृछत पुरुष धातु लंग लकार प्रथम पुरुष एक वचन तो पचारा पीतः हे पिता बा बापा संबोधन प्रथमा मंत्री दीर्घकारांत पुलिंग शब्द मंत्री किम अर्थम किम अर्थम कौन पाई आगच्छति लट लकार प्रथम पुरुष एक वचन पिता पिता रुकारांत प्रथम व्यक्ति एक वचन तो रुकारांत पुलिंग शब्द अवदत् बद धातु लंग लकार प्रथम पुरुष एक वचन
लंग लकार प्रथम पुरुष एक वचन तो बापा कहली पुत्री संबोधन प्रथमा ए संबोधन प्रथमा नद्या षष्ठी एक वचन ए नद्या षष्ठी एक वचन नदीर दीर्घकारंत शब्द षष्ठी एक वचन उपरी उपरी अव्ययपद उपरी नवीन सेतु नवीन पुलिंग एक प्रथमा एक वचन सेतु षष्ठी प्रथमा एक वचन तो प्रथमा व्यक्ति एक वचन सेतु सेतुर निर्मित सेतु पोल तैयारी करा जाइछि तस्य उद्घाटनार्थम तस्य षष्ठी एक वचन उद्घाटनार्थम उद्घाटन पाई मंत्री दीर्घकारंत पुलिंग एक वचन आगच्छति आगच्छति लोट लकार प्रथम पुरुष एक वचन आसुची अनाडिका आकारांत स्त्रीलिंग प्रथमा एक वचन पुनः पुनः बोले पुणी अपृछत पचारा पृछी धातु लंग लकार प्रथम पुरुष एक वचन पचारा पीत हे पिता रुकारांत संबोधन प्रथमा पुलिंग किम कौन मंत्री सेतु हो मंत्रीटी सेतु हो सेतु उकारांत षष्ठी एक वचन पोलर निर्माण निर्माण नपुंसक प्रथमा एक वचन अकरुत करिथिले पिता कथयत बापा कहिले कौन कहिले नहि पुत्री ना झिय संबोधन प्रथमा सेतु षष्ठी एक वचन उकारांत निर्माण निर्माणटी नपुंसक प्रथमा एक वचन कर्म कराहा प्रथमा बहुवचन कर्मचारी माने अकुर्वन कुरुधातु लंग लकार प्रथम पुरुष बहुवचन करिथिले पुनः पुणी अनारिकायाहा षष्ठी एक वचन अनारिकार प्रश्न प्रथमा एक वचन प्रश्नटी आसीत आसीत थिला लंग लकार प्रथम पुरुष एक वचन यदि अव्ययपद कर्म कराहा प्रथमा एक बहुवचन सेतु हो षष्ठी बहुवचन सेतुर निर्माण निर्माण तैयारी अकुर्वन करिथिले तदा ताहेले मंत्री किमर्थम मंत्रीटी किम अर्थम किमर्थम कौन पाई आगच्छति लट लकार प्रथम पुरुष एक वचन तो मंत्रीटी कौन पाई आसुअछि बोली पिता अवदत बापा कहिले बद लट लकार प्रथम पुरुष एक लंग लकार प्रथम पुरुष एक वचन बद धातु कहिली यतो ही जेहेतु सह सीए अस्माकं देशस्य मंत्री आमर देशर मंत्री अस्माकं षष्ठी बहुवचन अस्मद्र षष्ठी बहुवचन अस्माकं आम्भ मानकर देशस्य षष्ठी एक वचन देशर मंत्री दीर्घकारंत पुलिंग एक वचन पीत हे पिता संबोधन प्रथमा सेतु षष्ठी एक वचन ब्रिजर बा पोलर निर्माणाय चतुर्थी एक वचन तैयारी प्रस्तराणी पथर गुड़िक उत के अव्ययपद आयांति लट लकार प्रथम पुरुष एक वचन आयाति तो आयांति बहुवचन अच्छी किम कौन तानी तत्ते तानी नपुंसक प्रथम बहुवचन सेगुड़िक मंत्री ददाति मंत्री ददाति दाधातु लट लकार प्रथम पुरुष एक वचन तो दे थाई कि बोली कहते नेक्स्ट नेक्स्ट अच्छी विरक्त भावे न पिता उदतरत विरक्त हो बापा कहली अनारिके हे अनारिका प्रस्तराणी जनाहा पर्वतेभ्य आनयंती प्रस्तराणी पथर गुड़िक जनाहा लोक मैने पर्वतेभ्य पहाड़ ठारु पर्वत ठारु आनयंती आनी थांती पीत हे पिता तरी किम ताहेले कौन पाई एतदर्थम एतत् जोग अर्थम एथिपाई मंत्री धनम ददाती मंत्री धन दे थाए कि ददाती दे थाए कि तस्य पार्शे तार पाख को धनानी कूत आगछन्ति धनगुड़िक केउठारु आसी थांति एतान प्रश्नान एही प्रश्नगुड़ी श्रुत्वा शुणी पिता अवदत बापा कहिले अरे हे प्रजा धनम प्रजेच्छन्ति प्रजा माने धन दे थांति विस्मिता विस्मिता अनारिका पुनः पृछत विस्मित हुई अनारिकाटी पुणी पचारिला पीत हे पिता कर्म कराहा पर्वतेभ्य प्रस्तराणी आनयंती कर्म कराहा कर्मचारी माने पर्वतेभ्य पर्वत ठारु प्रस्तराणी पथर गुड़िक आनयंती आनी थांति ते एव सेतुम निर्मांती सेमाने ही पोल को तैयारी करिथांति निर्मांती प्रजा धनम ददाती प्रजा माने धन दे थांति तथापि मध्य सेतु उद्घाटनार्थम पोलर उद्घाटन पाई मंत्री किमर्थम आगच्छति मंत्रीटी काहीकि आसी थाए यार व्याकरण को देखिबा
ବିରକ୍ତ ଭାବେନ ତୃତୀୟ ଏକ ବଚନ ବିରକ୍ତ ଭାବରି ପିତା ପୁଲିଙ୍ଗ ଏକ ବଚନ ଉଦତରତ୍ ଉତ୍ତର ଦେଲେ ଲଙ୍ଗଳକାର ପ୍ରଥମ ପୁରୁଷ ଏକ ବଚନ ଅନାରିକି ସମ୍ବୋଧନେ ପ୍ରଥମା ପ୍ରସ୍ତରାଣୀ ହେ ଅନାରିକା ପ୍ରସ୍ତରାଣୀ ପ୍ରସ୍ତରମ ପ୍ରସ୍ତରୀ ପ୍ରସ୍ତରାଣୀ ତ ପଥର ଖଣ୍ଡ ଗୁଡ଼ିକ ଜନାହା ବହୁବଚନରେ ଅଛି ଜନ ଜନ ଜନାହା ତ ଲୋକମାନେ ପର୍ବତୀଭ୍ୟ ପଞ୍ଚମୀ ବହୁବଚନରେ ଅଛି ତ ପାହାଡ଼ଠାରୁ ଆନୟନ୍ତି ଲଟକାର ପ୍ରଥମ ପୁରୁଷ ବହୁବଚନ ଆଣିଥାନ୍ତି ପିତଃ ସମ୍ବୋଧନ ପ୍ରଥମା ହେ ପିତା ତର୍ହି ତାହେଲେ କିମ୍ କ'ଣ ଏତତ୍ ଅର୍ଥମ୍ ଏଥିପାଇଁ ଏଥିପାଇଁ ମନ୍ତ୍ରୀ ଦୀର୍ଘିକାରନ୍ତ ପୁଲିଙ୍ଗ ଏକ ବଚନ ଧନମ୍ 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 ଦଦାତି ଧନକୁ ଦ୍ୱିତୀୟ ଏକ ବଚନ ଦଦାତି ଦା ଧାତୁ ଲଟ୍ଲକାର ପ୍ରଥମ ପୁରୁଷ ଏକ ବଚନ ତସ୍ୟ ପାର୍ଶ୍ୱେ ତାହାର ପାଖକୁ ହଁ ଷଷ୍ଠୀ ଏକ ବଚନ ତସ୍ୟ ଷଷ୍ଠୀ ଏକ ବଚନ ପାର୍ଶ୍ୱେ ପାଖକୁ ଧନାନି ବହୁବଚନ ଉତଃ କେଉଁଠାରୁ ଅବ୍ୟୟପଦ ଆଗଚ୍ଛନ୍ତି ଆସିଥାନ୍ତି ପ୍ରଥମ ବ୍ୟକ୍ତି ବହୁବଚନ ଏତାନ୍ ପ୍ରଶ୍ନାନ୍ ଏହି ପ୍ରଶ୍ନ ଗୁଡ଼ିକୁ ଦ୍ୱିତୀୟ ବ୍ୟକ୍ତି ବହୁବଚନ ଶ୍ରୁତ୍ୱା ଶୁଣି ପିତା ଅବଦତ୍ ବାପା ଅବଦତ୍ କହିଲେ ବାପା କହିଲେ କ'ଣ କହିଲେ ଅରେ ଆରେ ହେ ପ୍ରଜା ଧନମ୍ ପ୍ରଜାଛନ୍ତି ପ୍ରଜାମାନେ ପ୍ରଥମ ବହୁବଚନ ଧନମ୍ ଧନକୁ ପ୍ରୟଚ୍ଛନ୍ତି ଲଟକାର ପ୍ରଥମ ପୁରୁଷ ବହୁବଚନ ଦେଇଥାନ୍ତି ବିସ୍ମିତାହା ବିସ୍ମିତ ହୋଇ ବିସ୍ମିତ ବିସ୍ମିତା ସ୍ତ୍ରୀଲିଙ୍ଗ ପ୍ରଥମ ଏକ ବଚନ ଅନାରିକା ଅନାରିକାଟି ପୁନଃ ଅପୃଚ୍ଛ ପୁଣି ପଚାରିଲା ପୁନଃ ପୁଣି ଅପୃଚ୍ଛ ପୃଚ୍ଛ ଧାତୁ ଲଙ୍ଗଲକାର ପ୍ରଥମ ପୁରୁଷ ଏକ ବଚନ ପଚାରିଲା ପିତଃ ସମ୍ବୋଧନ ପ୍ରଥମା କର୍ମକରାହା କର୍ମଚାରୀମାନେ ପର୍ବତେଭ୍ୟ ପଞ୍ଚମୀ ବହୁବଚନ ପାହାଡ଼ଠାରୁ ପ୍ରସ୍ତରାଣୀ ପ୍ରଥମା ବହୁବଚନ ପାହାଡ଼ଠାରୁ ପଥର ଗୁଡ଼ିକ ଆନୟନ୍ତି ଆଣିଥାନ୍ତି ତ ପ୍ରଥମା ବ୍ୟକ୍ତି ଲଟ୍ଲକାର ପ୍ରଥମ ପୁରୁଷ ବହୁବଚନ ଏବ ସେମାନେ ହିଁ ସେତୁମ୍ ନିର୍ମାନ୍ତି ବ୍ରିଜ୍କୁ ସେତୁମ୍ ବ୍ରିଜ୍କୁ ନିର୍ମାନ୍ତି ଦ୍ୱିତୀୟ ଏକ ବଚନ ନିର୍ମାନ୍ତି ତ ପ୍ରଥମା ଲଟ୍ଲକାର ପ୍ରଥମ ପୁରୁଷ ବହୁବଚନ ତିଆରି କରିଥାନ୍ତି ପ୍ରଜାହା ପ୍ରଥମା ବହୁବଚନ ପ୍ରଜାଗୁଡ଼ିକ ଧନମ୍ ଦଦାତି ଧନକୁ ଦଦାତି ଦେଇଥାନ୍ତି ତଥାପି ତଥା ଯୋଗ ଅପି ତଥାପି ମଧ୍ୟ ସେତୁ ବ୍ରିଜ୍ର ବା ପୋଲର ଉଦ୍ଘାଟନାର୍ଥମ୍ ଉଦ୍ଘାଟନ ପାଇଁ ମନ୍ତ୍ରୀ କିମର୍ଥମ୍ ଆଗଚ୍ଛନ୍ତି ମନ୍ତ୍ରୀ ଦୀର୍ଘକାରନ୍ତ ପୁଲିଙ୍ଗ ଏକ ବଚନ କିମର୍ଥମ୍ କିମର୍ଥମ୍ କ'ଣ ପାଇଁ ଆଗଚ୍ଛନ୍ତି ଆସିଥାନ୍ତି ତାପରେ ଆମେ ତଳ ପାରାଗ୍ରାଫ୍ଟିକୁ ଦେଖିବା ପିତା ଅବଦତ୍ ବାପା କହିଲେ ପ୍ରଥମମ୍ ଏବ ଅହମ୍ ଅକଥୟମ୍ ପ୍ରଥମ କରି ମୁଁ କହିଅଛି ଯତ୍ ଯାହା ସହ ସିଏ ଦେଶସ୍ୟ ମନ୍ତ୍ରୀ ଅସ୍ତି ଦେଶର ମନ୍ତ୍ରୀ ଅଟନ୍ତି ସ ଜନପ୍ରତିନିଧି ହି ଅପି ଅସ୍ତି ସିଏ ଜନପ୍ରତିନିଧି ମଧ୍ୟ ଅଟନ୍ତି ଜନତା ଯାହା ଧନେନ ଜନତାର ଧନ ଦ୍ୱାରା ନିର୍ମିତସ୍ୟ ସେତୁ ନିର୍ମାଣ କରାଯାଇଥିବା ପୋଲର ଉଦ୍ଘାଟନାୟ ଉଦ୍ଘାଟନ ପାଇଁ ଜନପ୍ରତିନିଧି ଆମନ୍ତ୍ରିତ ଭବତି ଜନପ୍ରତିନିଧି ଭାବରେ ଆମନ୍ତ୍ରିତ ହୋଇଛନ୍ତି ଚଲ ଚାଲ ସୁସଜ୍ଜିତା ଭୂତ୍ୱା ସୁସଜ୍ଜିତ ହୋଇ ବିଦ୍ୟାଳୟମ୍ ଚଲ ବିଦ୍ୟାଳୟକୁ ଚାଲ ଅନାରିକା ଏହା ମନସି ଅନାରିକାର ମନରେ ଇତୋପି ଇତଃ ଯୋଗ ଅପି ଏହାଠାରୁ ମଧ୍ୟ ବହ ବହୁ ପ୍ରଶ୍ନାହା ସନ୍ତି ଏହାଠାରୁ ମଧ୍ୟ ଅଧିକ ବହୁତ ଗୁଡ଼ିଏ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି ତ ପିତା ଅବଦତ୍ ଅବଦତ୍ ଲଙ୍ଗଲକାର ପ୍ରଥମ ପୁରୁଷ ଏକ ବଚନ ପ୍ରଥମମ୍ ଏବ ପ୍ରଥମମ୍ ପ୍ରଥମ କରି ଏବ ବୋଲେ ଅବ୍ୟପଦ ହିଁ ଅହମ୍ ଅସ୍ମତ୍ ପ୍ରଥମ ଏକ ବଚନ ମୁଁ ଅକଥୟମ୍ କହିଅଛି ହେଲା କଥ ଧାତୁ ଲଙ୍ଗଲକାର ଉତ୍ତମ ପୁରୁଷ ଏକ ବଚନ ତ ଅକଥୟମ୍ କହିଅଛି ଯତ୍ ଯାହା ଦେଶସ୍ୟ ମନ୍ତ୍ରୀ ସହ ସିଏ ତତ୍ ପୁଲିଙ୍ଗ ଏକ ବଚନ ଦେଶସ୍ୟ ଷଷ୍ଠୀ ଏକ ବଚନ ଦେଶର ମନ୍ତ୍ରୀ ଅସ୍ତି ଅସ୍ତି ବୋଲେ ଅଛି ଅସ୍ ଧାତୁ ଲଟ୍ଲକାର ପ୍ରଥମ ପୁରୁଷ ଏକ ବଚନ ସହ ସିଏ ତଦ୍ର ପୁଲିଙ୍ଗ ଏକ ବଚନ ଜନପ୍ରତିନିଧି ହିଁ ପ୍ରଥମ ବ୍ୟକ୍ତି ଏକ ବଚନ ଜନପ୍ରତିନିଧି ଅପି ଅପି ବୋଲେ ମଧ୍ୟ ଅସ୍ତି ଅସ୍ତି ବୋଲେ ଅଛି ଜନତା ଯାହା ଧନେନ ଜନତାର ବା ଲୋକମାନଙ୍କର ଷଷ୍ଠୀ ଜନତା ଜନତା ଏହା ଷଷ୍ଠୀ ଏକ ବଚନ ଜନତାର ଧନେନ ଧନ ଦ୍ୱାରା ତୃତୀୟ ଏକ ବଚନ ନିର୍ମିତସ୍ୟ ସେତୁ ନିର୍ମାଣ କରାଯାଇଥିବା ଷଷ୍ଠୀ ଏକ ବଚନ ସେତୁ ପୋଲର ଷଷ୍ଠୀ ଏକ ବଚନ ଉଦ୍ଘାଟନାୟ ଉଦ୍ଘାଟନ ପାଇଁ ଚତୁର୍ଥୀ ଏକ ବଚନ ଜନପ୍ରତିନିଧି ହିଁ ଆମନ୍ତ୍ରିତ ଭବତି ଜନପ୍ରତିନିଧି ଜନପ୍ରତିନିଧିଟି
आमंत्रित आमंत्रण भवती होइथाय। चल चल लोट लगार प्रथम पुरुष एकवचन चल। सुसज्जिता भूत्वा सुसज्जित सुसज्जिता स्त्रीलिंग प्रथम एकवचन भूत्वा भूत्वा बोले होई विद्यालयम चल। विद्यालयम द्वितीय एकवचन विद्यालय को चल बोले चाल। लोट लकार प्रथम पुरुष एकवचन अनारिकायाः मनसि अनारिकायाः षष्ठी एकवचन मनसि मनरे सप्तमी एकवचन इतः जोग अपि इतोपि एहाठारु मध्य बह बह प्रथमा बहुवचन बहुत गुड़िए प्रश्नाः प्रथमा बहुवचन प्रश्न गुड़िक सन्ति अछन्ति त अनारिकार मनरे इतोपि एहाठारु भी अधिक प्रश्न गुड़िक अछि। आपण माने वीडियो टिके संपूर्ण देखिले आपनको जदि उपयुक्त लागछि ताहेले भाई भौणी मानको सहित शेयर करंतु। धन्यवाद।